186 करोड़ रपेआ जेह्ड़ा ओह् मंजूर कीता गेदा ऐ। बावजूद इस दे, जिस बेल्लै देवका नदी आह्ली बक्खी ध्यान मारो तां गंदगी दे जेह्ड़े ढेर न, ओह् उस च लग्गे दे न। देविका उधमपुरा बिच्चें बगदी औंदी ऐ और देविका गी बड़ा पवित्र मन्नेआ जंदा ऐ और लोकें दी जेह्ड़ी धार्मिक आस्था ऐ, ओह् बी देवका नदी कन्नै जुड़ी दी ऐ और इसगी गंगा जी दी बड्डी भैन देवका गी गलाया जंदा ऐ। इस आस्तै लोकें दी जेह्ड़ी आस्था ऐ, इस नदी कन्नै बड़ी मती जुड़ी दी ऐ। पर जिस तकर उधमपुर कस्बे दी अस गल्ल करचै, तां उधमपुर कस्बे दी जेह्ड़ी गंदगी ऐ, ओह् देवका च लगातार जा करदी ऐ। और खास तौर पर जिस बेल्लै मीट मार्केट दी गल्ल करचै, तां मीट मार्केट दी जिन्नी बी गंदगी ऐ, ओह् सारी इस देवका नदी च, इस पवित्र नदी च पवा करदी ऐ। जिसदे कारण मकामी जेह्ड़े उत्थूं दे बसनीक न, उं'दे च रोह् रोसा बी दिक्खेआ जा करदा ऐ। और तुसें गी में दस्सी देआं कि देवका दी साफ सफाई और इसी साफ सुथरा बनाने गितै केंद्र सरकार दी बक्खी दा 186 करोड़ रपेआ जेह्ड़ा ओह् मंजूर कीता गेदा ऐ। बावजूद इस दे, जिस बेल्लै देवका नदी आह्ली बक्खी ध्यान मारो तां गंदगी दे जेह्ड़े ढेर न, ओह् उस च लग्गे दे न। गल्ल मीट मार्केट दी अस करचै तां मीट मार्केट दी जिन्नी बी गंदगी ऐ, ओह् सैरगाह आह्ले रस्ते च होंदे होई देवका बिच पवा करदी ऐ, नालियें दे माध्यम कन्नै इस देवका नदी च पवा करदी ऐ। पर इस बक्खी उधमपुर जेह्ड़ी नगर परिषद ऐ, उसदा बी कोई ध्यान नेईं जा करदा ऐ और जिस गी लेइयै मकामी लोकें च काफी रोह् रोसा जेह्ड़ा ऐ, ओह् दिक्खेआ जा करदा ऐ। और मकामी बसनीकें दा आखना ऐ कि जेह्ड़ा उधमपुर नगर परिषद ऐ, ओह् बी इस बक्खी कोई ध्यान नेईं देआ करदी ऐ। उत्थै गै लोकें रोह् प्रगट करदे होई एह् बी दस्सेआ ऐ कि जेह्ड़े प्रशासन ते जेह्ड़े राजनीतिक दल न, ओह् देवका नदी गी लेइयै बड्डे बड्डे दावे ते वादे करदे आवा करदे न। बावजूद इसदे अगर जमीनी सतह उप्पर दिक्खेआ जा तां देवका नदी दी हालत जेह्ड़ी ऐ, ओह् मती गै जेह्ड़ी खस्ता ऐ, ओह् दिक्खी जा करदी ऐ। और लोकें दा एह् बी आखना ऐ कि देवका नदी जेह्ड़ी बड़ी पवित्र नदी ऐ और लोकें दी जेह्ड़ी धार्मिक आस्था ऐ, ओह् इस कन्नै जुड़ी दी ऐ। इस वास्तै प्रशासन और नगर परिषद गी चाहिदा कि इस दी साफ सफाई आह्ली बक्खी जेह्ड़ा ओह् खास ध्यान दित्ता जा। उ'नें आखेआ जे अगर इस बक्खी प्रशासन ते नगर परिषद ने ध्यान नेईं दित्ता तां औने आह्ले समें च बसनीक जेह्ड़े न, कोई सख्त कदम उठाने उप्पर, सख्त कदम चुक्कने उप्पर मजबूर होई जाङन, जिस दी पूरी जिम्मेदारी जेह्ड़ी ऐ, ओह् प्रशासन उप्पर होग। इस वास्तै लोकें दा आखना ऐ कि प्रशासन गी चाहिदा ऐ कि तौरन और प्राथमिकता दे आधार उप्पर इस पवित्र नदी च जेह्ड़ी बी गंदगी जा करदी ऐ, उस उप्पर रोकथाम लाई जा, उसगी बंद करवाया जा, की के इस धार्मिक नदी कन्नै लोकें दी जेह्ड़ी आस्था ऐ, ओह् जुड़ी दी ऐ।